तो आज भिडियो आम षष्ठ श्रेणी विज्ञान बहिर तृतीय नंबर अध्याय खाद्य पदार्थर परिष्करण समस्त प्रश्न उत्तर आलोचना करवा। तो चैनल प्रथम थर पहुँचे चैनल को सब्सक्राइब कर दिया और वीडियो को लाइक करिए। केतेक खाद्य पदार्थ मिसी जाइथिले बा खाद्य पदार्थ रे अन्य पदार्थ मिसी जाइथिले एहाको पृथक करने को खाद्य को परिष्कार करने आवश्यक होता है। तो केतेक खाद्य पदार्थ मिसी जाइथिले बा खाद्य पदार्थ रे अन्य पदार्थ कोटा गोड़ी एगुड़िक मिसी जाइथिले एहाको पृथक करने खाद्य को परिष्कार करने आवश्यक होता है। खाद्य पदार्थ को विभिन्न प्रणाली रे पृथक करा जाइथाय। सेगुड़िक है खाद्य रे बाछिबा चलाइबा पाछुड़ीबा बा उड़ाइबा प्रणाली आश्रवण और अवक्षेपण प्रणाली परिश्रवण प्रणाली शस्य अमूल करवा। वर्तमान तार समस्त प्रश्न उत्तर देखा। प्रश्न नंबर 1 देछि किपरि पृथक बा परिष्कार करवा और देछि हरड़ डाली रे सुजी मिसी जाइथिले किपरि ताको परिष्कार करवा। उत्तर हरड़ डाली रे सुजी मिसी जाइथिले याकू एक चालुणी रे चलाई देले चालुणी रे थिबा कणा रे सुजी गुडी को तळको गली पड़िबो। चालुणी रे हरड़ डाली रही जिवो। तो हरड़ डाली रे सुजी मिसी जाइथिले याकू चालुणी रे चलाई देले चालुणी रे थिबा कणा रे सुजी गुडी को तळको खसी पड़िबो। चालुणी रे हरड़ डाली रही जिवो। प्रश्न नंबर 4 देछि चाउल रे कुंडा थिले ताको किपरि परिष्कार करा जिवो। उत्तर चाउल रे कुंडा थिले याकू कुला साहाय्य रे पाछुड़ी देले एथिरे रहिथिबा कुंडा अलगा होई जिवो। तो जदि चाउल रे कुंडा थिले याकू कुला रे पाछुड़ी देले एथि पाछुड़िबा द्वारा कुंडा अलगा होई जिवो। अन्य एक उपाय रे चाउल को कुला रे धरी ऊपर को तल को धीरे धीरे ढालिले पवन द्वारा हल्का कुंडा चाउल ठारू अलगा होई जिवो। प्रश्न नंबर ग अटार चोकड़ थिले याकू किपरि परिष्कार करा जाय परिबो। उत्तर अटार चोकड़ थिले याकू अटा चला चालुणी रे चलाई देले चालुणी रे कणा रे अटा तलको खसी गली पड़िबो और चालुणी रे चोकड़ रही जिवो। तो अटारे चोकड़ थिले याकू आमको चालुणी रे चलाई देले कणा हेबो चालुणी रे कणा रे अटा तलको खसी पड़िबो और चालुणी रे चोकड़ गुड़िक रही जिवो ताको अलगा करा जाय परिबो। प्रश्न नंबर घ उखुड़ा रे धान चपा लागिथिले उखुड़ा रे धान चपा लागिथिले ताको किपरि परिष्कार करा जिवो। उत्तर उखुड़ा रे धान चपा लागिथिले याकू खई चला चालुणी रे चलाई देले चालुणी रे कणा रे धान चपा गली पड़िबो और चालुणी रे उखुड़ा रही जिवो। तो जदि उखुड़ा रे धान चपा लागिथिले याकू आमे खई चला चालुणी रे चलाई देले कोन हबना चालुणी रे कणा रे धान चपा गली पड़िबो और चालुणी रे उखुड़ा रही जिवो और ता परिष्कार हो जिवो। प्रश्न नंबर 1 गोलमरीच सहित पाचिला अमृतभंडा मंजी मिसी थिले ताकू आमे किपरि परिष्कार बा अलगा करवा। उत्तर गोलमरीच सहित मिसी जाइथिबा अमृतभंडा मंजी नहीं सेथिरे जल मिसाओ। अमृतभंडा मंजी जल रे भासीबो एवं गोलमरीच जल रे बुड़ी जिवो। ताकू जल रे पकाई देले कोन हबो अमृतभंडार मंजी जल रे भासीबो गोलमरीच तळे बुड़ी जिवो। धीरे धीरे ऊपर जल को अन्य एक पात्र को ढाली अमृतभंडा अलगा करी हबो। प्रश्न नंबर 3 देछि पार्थक्य दर्शाओ पाछुड़ीबा उड़ाइबा मध्य पार्थक्य कण धान बाड़ाइबा और बेंगला पकाइबा। गरे अछि अवक्षेपण और परिश्रवण पद्धति। क पाछुड़ीबा और उड़ाइबा पाछुड़ीबा प्रणाली रे हल्का पदार्थ ओजनिया पदार्थ ठारू अलगा हो जाए। यदि पाछुड़ीबा प्रणाली रे हल्का पदार्थ गुड़िक ओजनिया पदार्थ ठारू अलगा हो जाए चाउल को पाछुड़ी देले एथिरे रहितबा कुंडा अलगा होई थाए। पाछुड़ीबा द्वारा कोन होई थाए ना एथिरे रहितबा कुंडा अलगा होई जाय थाए। एबे अछि उड़ाइबा प्रणाली रे पवन बा विद्युत पंखा साहाय्य रे हल्का पदार्थ ओजनिया पदार्थ ठारू अलगा करा जाय। उड़ाइबा प्रणाली रे कोनोसी यंत्र साहाय्य रे हल्का पदार्थ को ओजनिया पदार्थ ठारू अलगा करा जाय। उड़ाइबा प्रणाली रे चाउल को कुला रे धरी धीरे धीरे ढालिले पवन द्वारा हल्का कुंडा काठी पत्र अलगा होता है। उड़ाइबा प्रणाली रे कोन होता है कुला को धरी धीरे धीरे हलाइले बा ढालिले पवन द्वारा हल्का कुंडा काठी बा पत्र गुड़िक अलगा हो जाता है। खर देछि धान बाड़ाइबा और बेंगला करिबा। धान बाड़ाइबा धान नड़ा रे रहिथिले ताकू बाड़ी बा घोड़िया साहाय्य रे बाड़ाई अमल करा जाय। धान नड़ा रे रहिथिले
ତାକୁ ବାଡ଼ି ବା ଘୋଡ଼ିଆ ସାହାଯ୍ୟରେ ବାଡ଼େଇ ତାକୁ ଅମଳ କରାଯାଏ, ତାକୁ ପିଟାଯାଏ ବା ବାଡ଼ାଇଯାଏ। ଧାନ ବାଡ଼େଇବା କାର୍ଯ୍ୟ ବ୍ୟକ୍ତି ଦ୍ୱାରା ହୋଇଥାଏ ଓ ଏହି କାର୍ଯ୍ୟ ହୋଇଥାଏ ବ୍ୟକ୍ତି ଦ୍ୱାରା ନିଜେ ହୋଇଥାଏ ବା ବ୍ୟକ୍ତି ଜଣକ ନିଜେ କରିଥାଏ। ଧାନ ବେଙ୍ଗଳା ପକାଇବା, ଧାନ ପେଣ୍ଡା କଟା ହୋଇ ଆସିଥିଲେ ବେଙ୍ଗଳା ସାହାଯ୍ୟରେ ଧାନ ଅମଳ କରାଯାଏ। ଧାନଟି କଟା ହୋଇଥାଏ ତାକୁ ଆସିରେ ବେଙ୍ଗଳା ସାହାଯ୍ୟରେ ଧାନ ଅମଳ କରାଯାଏ। ବଳଦ ବା ମଇଁଷି ସାହାଯ୍ୟରେ ଧାନ ବେଙ୍ଗଳା ପକାଯାଏ, ଧାନକୁ ପକାଯାଏ ତା ଉପରେ ମଇଁଷି ବା ଗାଈ ସାହାଯ୍ୟରେ ତାକୁ ବେଙ୍ଗଳା ପକାଯାଏ। ପ୍ରଶ୍ନ ନମ୍ବର ଗଡ଼ ଦେଇଛି ଅବକ୍ଷେପଣ ଓ ପରିଶ୍ରବଣ ପଦ୍ଧତି। ଅବକ୍ଷେପଣ ପଦ୍ଧତି କିପରି କରାଯାଏ? ଜଳ ସହିତ ମିଶି ରହିଥିବା ଅଦ୍ରବଣୀୟ କଠିନ ଓଜନୀୟ ପଦାର୍ଥକୁ ଅବକ୍ଷେପଣ ପ୍ରଣାଳୀରେ ପୃଥକ କରାଯାଏ। ଜଳ ସହିତ କିଛି ଅଦ୍ରବଣୀୟ କଠିନ ଓଜନୀୟ ପଦାର୍ଥ ରହିଯାଇଛି ତାକୁ ଅବକ୍ଷେପଣ ପଦ୍ଧତି ସାହାଯ୍ୟରେ ପ୍ରଣାଳୀରେ ଅଲଗା କରାଯାଏ। ତଳେ କଠିନ ଓଜନୀୟ ପଦାର୍ଥ ବସିଯିବାକୁ ଅବକ୍ଷେପଣ କୁହାଯାଏ। ଯେ ତଳେ କଠିନ ବା ଓଜନୀୟ ପଦାର୍ଥ ଗୁଡ଼ିକ ରହିଯାଏ ତାକୁ ଅବକ୍ଷେପଣ କୁହାଯାଏ। ସୋରିଷକୁ ଅବକ୍ଷେପଣ ପ୍ରଣାଳୀରେ ପରିଷ୍କାର କରାଯାଏ। ସୋରିଷକୁ କି ପ୍ରଣାଳୀରେ ଅଲଗା କରାଯାଏ? ଅବକ୍ଷେପଣ ପ୍ରଣାଳୀରେ ପୃଥକ କରାଯାଏ। ଏବେ ଅଛି ପରିଶ୍ରବଣ ପଦ୍ଧତି। ତରଳ ପଦାର୍ଥରେ ଥିବା ଅଦ୍ରବଣୀୟ କଠିନ ପଦାର୍ଥକୁ ପରିଶ୍ରବଣ ପ୍ରଣାଳୀରେ ପୃଥକ କରାଯାଏ। ଯଦି କୌଣସି ତରଳ ପଦାର୍ଥରେ ଅଦ୍ରବଣୀୟ କଠିନ ପଦାର୍ଥ ରହିଯାଇଥାଏ ତାହାକୁ ପରିଶ୍ରବଣ ପ୍ରଣାଳୀ ମାଧ୍ୟମରେ ଅଲଗା କରାଯାଏ। କନା, ଜାଲି ଓ ଫିଲ୍ଟର ପେପର ସାହାଯ୍ୟରେ ଛାଣିବାକୁ ପରିଶ୍ରବଣ କୁହାଯାଏ। ଆମେ କନା ଲୁଗା କୌଣସି ସଫା ଲୁଗା ବା ଫିଲ୍ଟର ସାହାଯ୍ୟରେ ଯଦି କୌଣସି ଜିନିଷକୁ ଆମେ ତୈଳ ପଦାର୍ଥରେ ଥିବା ଅଦ୍ରବଣୀୟ କଠିନ ପଦାର୍ଥକୁ ଅଲଗା କରୁ ତାହାକୁ ଆମେ ପରିଶ୍ରବଣ ପଦ୍ଧତି କହିଥାଉ। ପରିଶ୍ରବଣ ପ୍ରଣାଳୀରେ ଛେନାରୁ ପାଣି ଅଲଗା କରାଯାଏ। ଏବେ ଦେଇଛି ପ୍ରଶ୍ନ ନମ୍ବର 4 ଦେଇଛି କେଉଁ ପ୍ରଣାଳୀ ପାଇଁ ଆବଶ୍ୟକ ହୋଇଥାଏ? କୁଲା କାହା ପାଇଁ ଆବଶ୍ୟକ ହୋଇଥାଏ? ଉତ୍ତର ହେଇଯିବ ପାଛୁଡ଼ିବା ଓ ଉଡ଼ାଇବା ପ୍ରଣାଳୀ ପାଇଁ କୁଲା ଆବଶ୍ୟକ ହୋଇଥାଏ। କାହା ପାଇଁ? ପାଛୁଡ଼ିବା ପାଇଁ ଓ ଉଡ଼ାଇବା ପାଇଁ। ପ୍ରଶ୍ନ ନମ୍ବର 6 ଦେଇଛି ଚାଲୁଣୀ କାହା ପାଇଁ ଆବଶ୍ୟକ ହୋଇଥାଏ? ଚାଲୁଣୀ ଚଲାଇବା ପ୍ରଣାଳୀ ପାଇଁ ଆବଶ୍ୟକ ହୋଇଥାଏ। ତାକୁ ଆମେ ଚଲେଇ କୁଟା କାଟିକୁ ଅଲଗା କରିଥାଉ। ପ୍ରଶ୍ନ ନମ୍ବର ଦେଇଛି ଫିଲ୍ଟର ପେପର ଆମର ଆବଶ୍ୟକତା କ'ଣ ପାଇଁ ହୋଇଥାଏ? ଫିଲ୍ଟର ପେପର ପରିଶ୍ରବଣ ପ୍ରଣାଳୀ ପାଇଁ ଫିଲ୍ଟର ପେପର ଆବଶ୍ୟକ ହୋଇଥାଏ। କ'ଣ ପାଇଁ? ପରିଶ୍ରବଣ ପ୍ରଣାଳୀ ପାଇଁ। ପ୍ରଶ୍ନ ନମ୍ବର 5 କାରଣ କ'ଣ? କୁଣ୍ଡା ମିଶା ଚାଉଳକୁ ପାଛୁଡ଼ି ପରିଷ୍କାର କରାଯାଏ। ଚାଉଳ ଯଦି କୁଣ୍ଡା ମିଶିଛି ଥାଏ ତାକୁ କାହିଁକି ପାଛୁଡ଼ି ପରିଷ୍କାର କରାଯାଏ? କାରଣ ହେଇଯିବ ପାଛୁଡ଼ିବା ପ୍ରଣାଳୀରେ ହାଲୁକା ପଦାର୍ଥ ଓଜନିଆ ପଦାର୍ଥ ଠାରୁ ଅଲଗା ହୋଇଥାଏ। ଯଦି ଆମେ ଚାଉଳରେ କିଛି ମିଶିଯାଇଥାଏ ତାକୁ ପାଛୁଡ଼ିବା ଦ୍ୱାରା ହାଲୁକା ପଦାର୍ଥ ପବନରେ ଅଲଗା ହୋଇଯାଇଥାଏ। କୁଣ୍ଡା ମିଶା ଚାଉଳକୁ କୁଲା ସାହାଯ୍ୟରେ ପାଛୁଡ଼ି ଦେଲେ ସେଥିରୁ ହାଲୁକା କୁଣ୍ଡା ଅଲଗା ହୋଇ ପରିଷ୍କାର ଚାଉଳ ମିଳେ। ପ୍ରଶ୍ନ ନମ୍ବର ଦେଇଛି ରାନ୍ଧିବା ପୂର୍ବରୁ ଚାଉଳକୁ ଭଲ ଭାବରେ ଧୁଆଯାଏ। ଆମେ ରାନ୍ଧିବା ପୂର୍ବରୁ ଚାଉଳକୁ ଭଲ ଭାବରେ କାହିଁକି ଧୁଆଯାଏ? ଉତ୍ତର କାରଣ ହେଇଯିବ ଚାଉଳକୁ ପାତ୍ରରେ ପୁରାଇ ଧୋଇଲେ ସେଥିରେ ଥିବା ହାଲୁକା କୁଣ୍ଡା ଜଳରେ ଭାସିବ ଓ ଚାଉଳ ପାତ୍ରରେ ବସିଯିବ। ତ ଆମେ ତାହାକୁ ଚାଉଳରେ ପାଣିରେ ଧୋଇବା ଦ୍ୱାରା କ'ଣ ହୋଇଥାଏ ନା ହାଲୁକା ପଦାର୍ଥ ପାଣି ଉପରକୁ ଭାସି ଆସିଥାଏ ଓ ଚାଉଳ ପାତ୍ରରେ ବସିଯିବ। ଧୀରେ ଧୀରେ ଉପର ଜଳ ସହିତ କୁଣ୍ଡାକୁ ବାହାର କରିଦେଲେ ପରିଷ୍କାର ଚାଉଳ ମିଳିବ ଓ ଧୀରେ ଧୀରେ ସେ ଉପରେ ଭାସୁଥିବା କୁଣ୍ଡାକୁ ଆମକୁ ଅଲଗା କରିପାରିବା। ତେଣୁ ରାନ୍ଧିବା ପୂର୍ବରୁ ଚାଉଳକୁ ଭଲ ଭାବରେ ଧୁଆଯାଏ। ପ୍ରଶ୍ନ ନମ୍ବର ବେସନ ଓ ମଇଦାର ମିଶ୍ରଣକୁ ଚାଲୁଣୀ ଦ୍ୱାରା ପୃଥକ କରାଯାଇପାରିବ ନାହିଁ। ବେସନ ଓ ମଇଦାର ମିଶ୍ରଣକୁ ଯଦି ମଇଦା ଓ ବେସନ ଏକାଠି ମିଶିଯାଇଛି ଆମେ ତାହାକୁ ପୃଥକ କରିପାରିବ ନାହିଁ। କାହିଁକି? କାରଣ କ'ଣ? ଉତ୍ତର ହେଇଯିବ ବେସନ ଓ ମଇଦାକୁ ଚାଲୁଣୀରେ ରଖି ଚଳାଇ ଦେଲେ ଉଭୟ ଆକାରର ସମାନ ହୋଇଥିବାରୁ ଉଭୟ ଚାଲୁଣୀର କଣାରେ ତଳକୁ ଖସି ଗଳି ପଡ଼ିବେ। ମଇଦା ଓ ବେସନ ସମାନ ତା'ର ଆକାର ସମାନ ହୋଇଥାଏ। ସେଥିପାଇଁ ଯଦି ଆମେ ଚାଲୁଣୀରେ ତାକୁ ଚଳାଇବା ତା'ର ଦୁହେଁ ଗଳି ପଡ଼ିବେ। ତେଣୁ ବେସନ ଓ ମଇଦାର ମିଶ୍ରଣକୁ ଚାଲୁଣୀ ଦ୍ୱାରା ପୃଥକ କରାଯାଇପାରିବ ନାହିଁ। ପ୍ରଶ୍ନ ନମ୍ବର ସୋରିଷକୁ ପରିଶ୍ରବଣ ପ୍ରଣାଳୀରେ ପରିଷ୍କାର କରାଯାଇପାରିବ ନାହିଁ। କାହିଁକି? କାରଣ କ'ଣ? ଉତ୍ତର ପରିଶ୍ରବଣ ପ୍ରଣାଳୀ ଦ୍ୱାରା ତରଳ ପଦାର୍ଥରେ ରହିଥିବା ଅଦ୍ରବଣୀୟ କଠିନ ପଦାର୍ଥକୁ ତରଳ ପଦାର୍ଥରୁ ପୃଥକ କରାଯାଇଥାଏ। ତ ଏହି ପରିଶ୍ରବଣ ପ୍ରଣାଳୀରେ କ'ଣ ହୋଇଥାଏ? ତରଳ ପଦାର୍ଥରେ ରହିଥିବା ଅଦ୍ରବଣୀୟ କଠିନ ପଦାର୍ଥକୁ ଅଲଗା କରାଯାଇଥାଏ। ସୋରିଷରେ ଅଦ୍ରବଣୀୟ ହାଲୁକା କାଠି କୁଟା ମିଶିଥିବାରୁ ଏହାକୁ ପରିଶ୍ରବଣ ପ୍ରଣାଳୀରେ ପରିଷ୍କାର କରାଯାଇପାରିବ ନାହିଁ।
प्रश्न नंबर 5 रे देछि गोटा बिरी सोरिष और बुट मिसी जाइछि किपर पृथक करिवो। गोटा बिरी सोरिष और बुट तीन जाक गोटे जगार एकाठी मिसी जाइछि और किपर आमे अलगा करि परिबा। उत्तर गोटा बिरी और सोरिष बुट मिसी जाइथिले प्रथमे हाथ रे बाछि बुट गुडी को अलगा करा जाय थाए। प्रथमे ताको कोन करा जाय हाथ रे बाछि अलगा करा जाय। एहा परे एक चालुणी रे गोटा बिरी और सोरिष को नै चलाइले चालुणी रे कोणा रे सोरिष तलको गली पड़िबो ओ एवं चालुणी रे बिरी रहि जिवो। एहा परे आमे हाथ रे बाछि सारिला परे एहा को कोन करबा हाथ रे बाछि अलगा कर सारिया परे एहा को आमे चालुणी रे गोटा बिरी और सोरिष को नै चलाइले चालुणी रे कोणा रे कोन हेबना सोरिष तलको खसी पड़िबो ओ चालुणी रे बिरी रहि जिवो। आमे एपरि गोटा बिरी सोरिष और बुट को पृथक करि परिबा।